सजा कर जमर चोट्टी, नहीं तो सुते हस भड़ा आके काम जैसे लगत हे, फलाना लगत, ढेकाना लगत हे, करत बहाना मारत हे, जानथंव मैं तुंहर बहाना ला। त जानते थे दीदी, मैं कर डरथंव त। अउ बहस कर थोड़ी करे। और भी फेर अउ थपड़ा बता दे। आखिर अहू तो सौतेला हे ना, अब इखर ऊपर ना दुनों ऊपर हुकुम चलाहां मैं। अब मोर राज चलही घर में सिर्फ। कैसे? ना भौजी पाय पर धरी, ना भाई के देवर। आय, अब ये है, अब मछरी, कुकरी अउ दारू पिया के। ए भैया। बाबू का कर? ए वो पूजा। आ जी। आ तो। का होगे? मनी ह कहाँ हे? दोथी गइस हे जी। सुन, आही ना त खेत गे जाय ल कहिस कहिबे। अउ मैं ह ना, वो का कथे, वो खातू वातू जाथंव निकलवा देथंव सोसाइटी म। हाँ, हाँ। अउ खाना वाना जल्दी बना के रखहू। हाँ। ठीक हे? हाँ, ठीक। हाँ, ले जाथंव मैं। जा ना, अब तुमन ला काम करवाहूँ दुनों के झन ला। अब वो, ए मनीषा। का दीदी? कैसे घर में घुसरे हे, काम ला कोन ह करही? ए, बहारत रहेन तो घर ला। अई दो ला बहराय नहीं दे, कतका कचरा हे भाई। का बहार के निकालत रहूं घर ला। जल्दी बहार चल, खेत जाय लगही तको। हाँ। चल जल्दी बहार चल। हाँ। चल जा जल्दी बहार। अउ देवर ह कहाँ गे हे, ओहू ह? ओकरो काम बुता नइ हे का, कथी कथी गिंजरत रहिथे ओहू ह। देवर जी, ए देवर जी, कैसे नहीं सुनाई मन ह भाई? का होगे भौजी, काबर चिल्लात हो तो? अउ कैसे खेत खार नहीं जाना हे तुमन ला? त खेते डहर ला त आवत हंव, दे डहर के हो। अउ तोर भैया ह चल दे खातू तू निकाले ला, त तहूं ह चल दे रहिते ओखरे संग म। त ए गए हे वो। ए खातू निकाले ला? हाँ? मिलथे खातू तिहाँ? हाँ, हाँ। सरकारी वाला? हाँ, सरकारी ले ना वाला। तो चल दे, जान दे। हाँ। मैं ए डहर खेत गे रहेंव, ए डहर म जात हंव। हाँ, जा जल्दी। हाँ, ले ठीक। अपन हो काम करबे नहीं करे भाई मन ह, बिना जोंगे बिना का आदमी मन ह लाले लाला दुनो दुनो। अब माता राम ह। कैसे नोनी, तुंहर धान पान बोवा गे हो? हाँ, थरहा लगाबो दाई, 8 दिन में हो जाही। हाँ, हाँ। त के एकड़ बर दे हो बेटी थरहा? 3 एकड़ बर। 3 एकड़ बर। त ठेका देके लगवाहा? हाँ, ठेका देके लगवाहा। हाँ। अब ले बड़ का? भाव हे ठेका म, 5000 एकड़। त कैसे करबे बेटी, त धान ओला पाबे, एक ठा लगाबे, दू कंसा, तीन कंसा होथे। गदगद ला धान पाथे, सोसाइटी में बेचबे, पैसे पैसा। हाँ, पैसे पैसा त सोसाइटी में जाही पैसा। हाँ, अउ अब ये दर ना चिन्हा ले लेबे बेटी। हाँ। हाँ, ले लेबे, कान के ले लेबे। हाँ। हाँ। जात हंव बुता कर हमहूँ। जा ना बेटी, हाँ, बुता रख चला, हाँ, हाँ। त नहीं जाबे त, काबर नहीं जाबे? जात हंव। अब का करंव, मोला भारी चिंता होगे। ओ बड़े बेटा हा सोसाइटी गे, अब बहू हा वो बहू ला बपरी नवा आए हे, ओला वो 12 ठन बुता जोगथे। आय, अब पांचों पांडवा कस मैं पांचों बेटा ल पोसे, तैसे दू ठन मोर बेटा हे। बड़बड़ात हस अपने अपन। अब काम बुता नहीं, बड़बड़ात हस, मेर बैठ ले हस। अई त मैं ह तुंहर राहत ला काम करहूं बेटी। चल घर के काम बुता करबे, हमन खेत जाबो। तैं ह खेत जाबे, बेटा ह गे खातू निकाले, त तैं का देत बर जाबे? आ त खेत के तीरे तीर ला कोड़े लगही हो। हाँ। आ तैं घर म बुता करबे। हमन जाबो छोटकी दिन। त उही ला छोटकी अब बिहन हे, उंधर हे, उठ के रांध डरते त का होतिस? ले ना दाई, का होगे, तैं रांध देबे त? का करम, का जमाना आ गे। चल उठ, चल, चल, चल। चल, अब का करहूं, कम रांधे ल कहाथे, ते बड़ा मरना हे, मोर मरना हे दादा, मोर जांगर ह चलाय नहीं। जांगर ह नहीं चलही। गोठियाबे कइसे मुंह ह चलथे, जांगर ह नहीं चले करत हवय। तैं ना, अब्बड़ गोठियाथस ओ। का गोठियाथंव मैं? बहुत बेटी मन ओसने हो जाथे दाई, का करम। बस अपन ह फलर फलर गोठियाए भला कहि देत, हाँ भाई, ये जांगर ह चलही नहीं, अउ जांगर चोट्टी नहीं तो। कतेक दिन ले हमन रांध रांध के देबोन तोला? अब तो डोकरी नचवाहा तचवाहा, अई सोकरी आहे काल के, तोहू नचवाहा। अई देवर ह तो भाई के सौतेला, भाई सौतेला एक ही भाई। इमला त अइसन उंगली में नचाहा, अइसे उंगली में नचाहा, मोरो नाम पूजा नहीं। अब मोर राज चलही, सिरिफ ए घर में मोर राज चलही। दीदी। खेत जाबो, चल। वाह रे हुकुम चलइया, मैं तोला खेत जवइया कस दिखथंव? चल ना, दुनों झन जाबो खेत। जा खेत तैं हा। ओ सौतेला भाई ह कती हे। चल, दुनों झन जाबो, तहूँ जाबे, महूँ जाहूँ। तोला लाज नहीं लगे? मोला खेत चल कहत हस? ओला लेग ना जिकर। मुहिच लगा। का करत हस भौजी? देख ना, मोला खेत लेगहा कहत हे। त खेत किसानी के दिन आहे, दोनों कई जाबो का? नहीं त कैसे त हिम्मत हो गे कि मोला खेत लेगही हा। अरे तो का कहे तोला, वो खेत चल जाबो दीदी कहे त हम मारथस भाई। तहूँ जा खेत, जाते हैं। त मैं तो अभी से खेत ले आत हूँ। तुमन हा। वो तसला धरे हे अउ जावा दुनों को। हाँ, मैं बता देता। एक काम कर, चल चली भैया, महारानी है, चल, चल, चल। आखिर अहू तो सौतेला है ना, अब इखर ऊपर ना दुनों ऊपर हुकुम चलाहूँ मैं। अब मोर राज चलही घर में सिरिफ। चलो बैठो। कैसे एकदम उदास उदास लगथस ओ? देख ना दीदी, खेत उत आय नहीं, अब चल कहिथंव चिल्लाथे मोला, अपन जाए नहीं। तब कैसे करबे, जब बड़े त भैया अपन तो हुकुम चलाबे करही। अउ तैं कहिके नहीं देखतेस बड़े भैया ला। अब भैया ल काय बोलहूँ मैं, तुंहर बीच में बात होथे, तब हमन बोल के काज करबो भाई। कहिके देखते त दीदी ल समझातिस। ले ना, बोल के देखहूँ का का बोलत रहिथे। एकदम महूँ ला आजकल अनाप शनाप बोले लग गे। जब ले कहिके देखबे, खेत खार चल कहिथंव चिल्लाथे, त दुनों झन जाबो कहिथन तब हो। जब ले बिहाव करे हे मोर, तब ले बड़बड़ बड़बड़ करथे। पहिली बढ़िया करत रहिस हवय, बढ़िया व्यवहार करत रहिस। का हो गे ओकर मन मुही जाने। अच्छा ले जल्दी जल्दी कर, तहन चलबो। हाँ। भूखो प्यास के बेरा हो गे, कस के भूखो लगत हे। एक काम कर, ए तसला ल बोह ले। हाँ। अब पार म फेंक के आबे। हाँ। जा, जा, जल्दी जा। अउ तलगस निकालत हवं मैं ह। अब्बड़ आसो कांदी कचरा जाम गे हे। अकेल्ला कतेक ला कमाहूँ, हमर भौजी तो। का भौजी दुख लगत। चल ना जी, भूख लगत कहा तो रहे, चल ना जाबो हम। राहन दे, थोकन बाचे हे। चल ना, बहुत भूख लगत। बहुत लगत हे? हाँ। चल ले चल। चल। चल रे भाई। गरम गे। पानी ला तो वो। अउ मनी भाई कहाँ हे वो? नहीं दिखत हे। गए होही जी ओथी बर। आखिर ओखरे से ये कर सकता है। अरे त भाई ये त कैसे ओखर नाम नहीं लेहा भाई? अरे सौतेला भाई के ये जी हा। सौतेला, सौतेला झन कहे कर, सौतेला सग खून के बढ़ के हवय, हर काम ला करथे। त सौतेला, सौतेला नहीं के का कही जी, आऊ तहूँ हवा। तोर ना इसना दोबारा मत बोलबे त वो। खाली सौतेला, सौतेला कहत रहिथस। जब भी देखबे तब भी कभू सही नहीं गोठियावय, टेड़गत गोठियाही। सौतेला, सौतेला। अभी मोर महतारी हे, आज तक के बोले नहीं हे। अउ तैं सौतेला, सौतेला कहिथस। अब खातू तो गे रहे का जी? हाँ, लिखवा रहे हूँ, कल गाड़ी वाड़ी जाही तो मंगलू बाबा मन के ट्रैक्टर हे ना, तो ओही म डलवा देबो। 20 बोरी लिखवाए हंव। ले जात हंव, महूँ तैयार होहूँ, फ्रेश फ्रेश जात हंव, स्नान खोर हंव, भूख लगत हे। जा, का कमा के आगे त भूख लगत हे। नहीं सौतेला भाई, सौतेला नहीं कही, का कही? खाली मोर बर मया नहीं कर, खाली सौतेला भाई मन बर मया करत रही, अपने दाई ददा मन बर। मोर कभू मया नहीं कर, कब मया करी? महूँ ह जा। अच्छा, चल जल्दी जल्दी रे, भूख लागत कस के। घाम तक हो गई। चला जल्दी आ। दीदी, ए दीदी। का हो गे? ले पानी ला तो। मरते छवा पियास, जावा खुद हेरा, पिया, खावा अउ रांधा। लानो खेत गए, पियास गे हला। ए भौजी। का हो गे? भूख लगत हो, खेत ला आए हो, खाना उना खाते न हो। भूख लागत त मैं का करूं? जावा रांधा अउ खावा, कही तो घरवाली ल रांधे। कैसे त गोठियाथस हो? कमा खा मन आथन, घर में बैठे सबूत नहीं कहतन बड़े भौजी बैठे कहिके, सगरी काम ल करके आथन, खाना भर तो मांगत हन रे भैया तोर करा। अब जावा भैया, बहस मत करा, ओतके जावा, रांधा अउ खावा। ले चल भाई। खाए ला दे। चल। भारी कमा के आगे के आँखी देखावत हवय। नहीं, कतेक कमाई होही, अभी गइस, कउखन एक घंटा नहीं होय हे, आगे भात दे, पानी दे करत हे, ओखर नौकर अउ देहा भात पानी। चल हट ना, वइसना। त ये घाम त फर्रा मा लइका ल नवा बहू लेके टूरा भूंजत हे दाई, आ जातिन खेत ला का होतिस? या दाई। या, कहितेच रहे बेटा। भारी थकासी लगत हो, हाथ गोड़ टूटे कस पीरा। अब ये मेर पानी नहीं बेटा, पी लेते एक लोटा पानी। महूँ का जानव का, ये घर म त पानी ही नहीं है, जरा जांगर रहती त ला के पानी भर के रख देते। बेटी, पीहन तो दाई हे के। हाँ। नहीं दी दीदी, हम मांगे हाँ ता। मांगे है बेटी? हाँ, नहीं दिस हे। नहीं दिस हे। ओकर मन म का भरे, भगवान जाने का करे ए बेटी। दाई, एक बात बताऊं, मोर बर बिहाव नहीं करे रहे। हाँ। तब भौजी मोले एकदम कहिबे त बढ़िया मया करे, प्यार करे। हाँ। जब ले तैं बर बिहाव करे हस दाई, तब ले ओह थोकन कइसे कउआय कउआय करथे ओ। अब भगवान जाने बेटा, काबर ओकर मन म का कपट दरद होगे हे। दुश्मन घर के बेटी, ओकर भाई ददा मन तो कपटहा दरदहा हे। हैं? अब ये दे, अभी आए हन, खाना दे दे भौजी, ये कहिथे पानी दे दीदी, मैं कहिथंव खाना दे दे भौजी। वाह, जा रांधव, जा खाव, नहीं हे पानी, ये नहीं हे, वो नहीं हे, कहत रहिन हे। अब तैं हा जाथन खेत केहेस बेटा, ए बेटी किहिस जाथंव कहिके, अउ तुहला भेज दिस हे जावव कहिके, अउ मोला का कहत हे? डोकरी, जा बहारबे, जा पानी लाबे, रांधबे, बइठे बइठे खात हस, तोर बाप के नौकर ला रांध के देबो, बेटा बहू ल का कमावा घर म राखे, फुसलावत रहिस बेटा, मोर जांगर हे गा, मैं कमा डर। एक काम कर दाई, भाई के वो बात मन ला हटा, छोड़। अब कहिबो तो भाइयो गुस्सा करही, एक काम कर रे, जाते हैं हम रांधबे करबे, चल। हाँ। मैं ना चल तो। कुंती सही बेटा, पांच पांडवा ल पालिस नहीं, तैसे मैं दूनों बेटा दू ठन माय मस्ती नहीं करंव बेटा, जैसे वो हवय तैसे तैं हस बेटा। मैं वैसे दुआ भेदी नहीं करंव, बहुत समझा लेकर कुछ गलती भी होगे तब वो माफी चाहत हन, बड़े बेटा बहू हटा बेटा। ओ दिन मैं अपन आँखी में देखे मारत रहिस। जे जैसे करही ना तैसे, ओकरो बहुआ है ना, तुहू ल मारही बेटा, शांत रहिबे, तोरो खवैया हो जाएगा, धीर म खीर हे। ये डोकरी ह का का कहत हे? वाह रे डोकरी चल, हाँ? ये सौतेला ल देख तो। पाठ पढ़ात हे भाई, का पाठ पढ़ात हे, समझ नहीं आथे मोला। का कहिथे दाई, सुना तो नहीं हे वहाँ। दिमाग खराब होगे मोर गा। ये डोकरी ल र डोकरी तोर बताहा मैं। हाँ, आए तोर बेटा ला। का का कहत हे तेला ना। देख बेटा, रांध डरे होही बहू हा अइसे त। अब त जहू नहा खोर के आ। अब खाना पीना खाबे, थके बीते हे बेटा, हाथ गोड़ शरीर ह जुड़ाथे गा। नहीं दाई, मैं एक बात बहुत दिन ला पूछे वाला रहे हूँ। मैं सौतेला हूँ, तेकर सेती ये सब कहिथे का, मोर भौजी ताना देथे, मोर बाई ला एकदम टॉर्चर करथे। हैं, तहूँ ओसने करत होबे, तइसे लगथे मोला। त देख बेटा, मोला अइसना मत कहे कर। मोर शरीर ह अतका कन दुख लगथे ना, फाट जाथे, धरती समा जाथे, वइसे लगथे बेटा। का? ओकर महतारी ना बेटा, दाई? छोड़ के चल दे रहिस। का कथस रे तहूँ आके? का सौतेला उतेला कहिथो? का समझ में तुम्हर बात ह? का सौतेला उतेला कहिथस भाई रे? कुछु नहीं। तोला कोन कहि दिस? कोई नहीं कहे गा। आज तक दाई देख, मैं अपन भाई समान ओला मानथंव, अउ तुमन अइसना मोर पीठ पीछू में गोठियाथव तुमन ह। ओइसना नो हे बेटा, तैं नहीं समझत हस। अब एला जा बूता म कहि दिस। हाँ। बेटा चल दिस बूता म, बहू चल दिस बूता म। अइसे त एक लोटा पानी ल मांगिस त दे देतिस, तोर इहाँ के का होतिस? त नहीं दिस। नहीं दिसे बेटा। अब बहू ह मांगिस पानी नहीं दे, बेटा मरत ह भूख से। एकरी खा ले रहितिस त नहाए चल देतिस गा। कौन से ये हो जातिस? त वो रांधव खा, हम तो नौकर नहीं लगे। ये बोले के तरीका हे बेटा। ले दाई, कइसे करबे? अउ सौतेला कहिथे हर बात म। हाँ। देख, मैं तोर महतारी छोड़ के चल दे रहिसे, त तोला पालन पोषण कर, मैं दू ठन जपे हूँ का? नहीं जपे दाई। जब से एला, तोला जैसे पाले तैसे हूँ मैं पैदा करे हूँ। मोर बेटा ही पांच पांडवा के नहीं, कुंती छोड़ के चल दे रहिथे, कुंती हे हा, त कइसे कुंती पोसे रहिथे? नहीं, सही बात हे दाई। तइसे मैं पोसे तोला बेटा, मैं दुआ भेदी नहीं कर। ले भाई, चल, तहूँ काम बुता करके आ दाई। चल भाई, तैयार होबे, चल खाना वाना खाबे। एला समझावत हंव गा, वइसे तोर मन म दुआ भेदी मत रख, कहीं का। नहीं, नहीं दाई, हमन दोनों भाई हन, भाई कस रहिबो दाई। भाई कस रहा बेटा। चल भाई। दूसर जलथे अउ घर के बनथे बेटा। बनथे दाई, सही बात है, हाँ। ले। अउ दूसर के छाती ना दू कुकर टूटथे। हाँ, ले दाई, ले, हाँ। ले जात हन, ले जात हंव दाई, ना। सुघर नहा खोर के आले, कौरा खा ले ह बेटा। दीदी कुछु बुता नइ करे। खेत के कहूँ गेस नहीं हे, सब बुता ल मैं करत हंव। एक बुता नइ करे दीदी ह। कइसे अउ एला कोन लाही मोर भाई? त एला काबर नइ लाए हस? नहीं मांजते। तोर रहत ले मैं मांजहूं। त का हो जाथे? चल मांज अहुल जल्दी कर। जल्दी मांज अउ चल घर के काम करे ल बांचे। तैं खास त तैं मांजते। अउ मुंहजोरी करथस मोर को आए त। जल्दी कन धो के आ, जल्दी बता। जतका के मैं सौतेला बर आए हंव, ओतका के मोर इज्जत नइ हे। भाई के फोन आ गे गा, आवत हे का तो लग। हाँ, हेलो। हाँ दीदी। कोन लगा हस भाई? ए जो सरगांव ह बनने वाला हूँ दीदी। हाँ, जल्दी आ भाई, जल्दी। हाँ, हाँ, व्यवस्था से रखबे। अरे आ तो भाई, तैं हरे तोर एतका व्यवस्था करबो, तैं खाए पिए नइ सकस रे, एतका व्यवस्था करबो। हाँ, ले ठीक, जानथस ना, तैं कुकरी खाथस तेन ना। हाँ, अरे आ ना त रे। हाँ, पौवा मंगवा लेबे, भांटो चेता दे। अरे ओला त कहिहा हव। हाँ, ले ठीक हे। हाँ। हाँ। अच्छा, मोर भाई आवत हे, एला बलाना चाही मनीषा ला, अउ भात रंधवा के रखी। ए मनीषा, मनीषा। का दीदी? आ तो। काय? जा, मोर भाई आवत हे, सुन, जा खाना बना के रख दे। तोर भाई आवत हे, तहीं बना लेते त का, मैं बूता करत हंव, बाहरत रहे हंव। अउ कहाँ से लगा सकते मोर करत हे? सुघर जा खाना बना दे, मोर भाई आवत हे, कहाँ से आउ देख, काम करत हंव, काम करत हंव, गोबर कचरा बांचे दीदी, निकाला जात हंव बाहर की, तहीं रांध तोर नौटंकी रख, कोनो लंग बाहरे वाला छोड़, अउ मोर भाई आथे, खाना बना के रख जल्दी। भूखाए पियासे ओतका दूर हलाही, मोर भाई का भूखे रही का? हाँ। चल जा जल्दी कर। बड़ी काम करत हंव, करत हेवय, आँखी देखात हेवय। कभू कहिबे, कभू तइसे करत हंव, अइसे करत हंव, अइसे करत हंव। का मनखे देथन, आखिर सौतेली ए त सौतेली कस रहिबे करही, सौतेला भाई जगह हे, ओकरे करा रही, अउ कहाँ जाही? ए भौजी। का हो गे? मैं ह दू-तीन दिन हो गे तोला देखत हंव, त सौतेले सौतेला कहिथस, काला कहिथस ओ? त सौतेला, त सौतेला नइ कही, मतलब, का कही तोला? मैं सौतेला हंव, त मैं घर में मोर कुछू नहीं हे, है नहीं? अब तैं जान हवय के नहीं तेन। त तैं ह ये सब शब्द मत बोले कर, जब भैया नहीं बोला, अम्मा नहीं बोला, त तैं कोन होथस बोले वाला? त तोर अम्मा मत बोलाय ना, तोर भाई मत बोलाय, मैं बोलत हंव ना, तैं सौतेला, त सौतेला कस रहे कर। त मोर बाई ल मारे उरे मत कर, समझ गए? अउ तोर नौकरानी नो हे जो तोर हर कहे ल मानही। का कर लेबे? ऐ, का कर लेबे? मारिहंव मैं ह। गलती करही त मार खाही चे। का गलती करत तेन ल बता। नहीं त मैं बूता जोंगथंव तेला काबर नहीं करे? अच्छा महारानी, अउ दिन भर बूता करत, दिन भर बइठ के टीवी पिक्चर देखबे, है नहीं? खेत खार ला सब हम कमाई, तोला तो बताहूँ एक दिन, हाँ। तैं ह का बताबे, चल हट। तोर असन असन देखो सपन में देख जाने। दीदी, ए दीदी। का हो गे? आगेस रे? हाँ, पाँव परत हंव दीदी। खुश रह। कइसे लड़भिड़ लड़भिड़ करत आथस रे? पी के आगे हस का पहिली ले? अरे, कल के पिए रहेंव दीदी, नहीं उतरे। तेन में अउ लाबे कहि कहत रहे हस। हाँ, त लाए कि नहीं लाए भाटो ह। वाह रे टूरा, अभी नशा ह उतरेच नहीं हे, अउ पिहा करत हे। चल भीतरी में लाए हवय तोर जीजा ह। हाँ, ले बैग में लेके नहीं दीदी, बैग ला। दे। अब खाई वाली लाए हस रे तोर भांचा मन बर? हाँ, दीदी। स्कूल के तोर भांचा मन अभी आही त मांगही। हाँ। हाँ, चला। दे, दे। नहीं, सब काम ल कर डरेन। हाँ। है ना? महूँ ह दे खांसत हंव रे बाबू, सब काम ला कर डरे। अभी खेती किसानी बाची सबे। अरे होही, तोर काल डॉक्टर घर लेके जा, हाँ। हाँ। पाँव परत हंव दाई। सतनाम बेटा, खुश रह। सतनाम। कतका बेर आए हस गा? ए तो अभी आप अरे, तैं का मनुष्य मन के पाँव परत हस भाई, तैं हरे, ये सौतेला मन के। चल, चल भीतरी चल, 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 चल। इखर का पाँव परथस रे? देखे दाई, इहीच बात हे। मैं अइसना नइ सोचे रहेंव बेटा। हैं, ओकर दई ह छोड़ के चल दीस, तो बेटा ल मैं अपन इंद्री म लटका के मैं पाले हंव। हैं, अब वो बहू बिहा के लान के सब बहरे जमाना। अइसना बहू मैं नइ देखे। आज मैं जाने हंव तेकर मन म अब्बड़ कपट हे बेटा। अब मैं पाछू आए हंव, आए मोला ले आए बिहा के त मैं ह पैदा करे त मैं ह तोला दुश्मन, वो जइसे तोला समझे तइसे ओला समझे रे। मैं नइ जाने हंव कपटिन हे कहिके बेटा, का जानंव मोर हिरदय अइसना हो रहे। ले चल ठीक हे, अब कहाँ ले ओला ना, आज बतात हंव, भइयो ल बताहूँ, अउ उहू ल बताहूँ। चल मैं चलत हंव। अउ मन म अरदास मत करबे, आज मैं बताहूँ बिल्कुल। नहीं बेटा, अइसना मैं नइ जानत रहेंव, अइसना कपटी नइ जानत रहेंव। मैं का जानंव मोर करम फूटा हे। मैं हिरदे म लगा के बेटा ल मैं पाले रहेंव। ले दाई भइगे। ले मैं का जानंव बेटी, तोला बिहा के लाए हंव नवा। वो बड़े बहू के सिक्का म चढ़ा के चार चार ठन बेटा हे कहिके ओला मैं दुलौरिन बराबर राखेंव, आय? तेन हा जब तोला दहेज धर लिस, हर बात म सौतेला। आज मैं पहली बार जानेंव एकर मन म बहुत कपटी हे। सतनामी करिस हे टूरा हा, तेला उठा के लेगे, खींच के लेगे, अउ ओकर मैं समझी सगाई के मैं नइ बोलत हंव न, ओकर बाप ला मैं साखी दे हंव, ओकर भाई ल मैं कहि हंव, ओकर दाई भौजी ल मैं कहि हंव, अउ मैं बहुत सहत हंव। हाँ। हाँ, ले भाई। मोर आत्मा बहुत दुख लग गे बेटी। चल गा, सुबह हो गे, खेत खार तक जाए लगी। भाटो। अरे पिया, कौखन जाए लगे, जा लगा। अरे, दू चार दिन रहे रहिते रे बाबू, कौखन फेर जा सक। नहीं लगे, घर डहर अब कामो बूता फंसे हंव, काम बूता म। आओ, खेती किसानी। बाबू चिल्लाही। आओ ना गा, खेती किसानी के दिन हे। हाँ। ले तो जा, मस्त धीर लगा के देख के बे, ज्यादा खाए पिए मत कर। हाँ, हाँ। वो दिन सुनत रहे हंव, ससुर फोन करिस हे, मार पिए पड़े रहिस के, लड़ाई झगड़ा कर दे रहिस, कहत रहिस हे। ले, हाँ, ले तो थोड़ा देख के खाए पिए कर। हाँ। हाँ, तोर शादी बर दू चार पैसा बचा के रख। हाँ। आबो काम नहीं दिही। हाँ, ले ना, ले। ठीक हे, ले जा, जा। अब वो, आ तो, ए पूजा। हाँ जी। खाना पीना वो मस्त बना के रखिया। अब भाई चल दिस का जी? हाँ। मोला भेंटो नहीं करिस हे, टूरा बहुत हरामी हे गा। अब तैं होती घर में घुसरे, टाइम ले उठथा, देखा था 7 बज गे, अभी उठा था। नहीं त आरो नहीं ले लेती, जात हंव दीदी कहिके। ले चल, ले ठीक हे, जात हंव महूँ, हाँ। वो दाई में थोड़ा काम रहिस हे। मजा, तो दाई एस करा काम रहिथे। रात दिन खाली दाई, दाई भाई, खाली रात दिन मर गे दाई भाई। मोर खुद साड़ी एच नहीं करत, खाए हस के पिए हस के नहीं। कोन करे? कोन करे? दा कतका माथा पिरात हे, बुखारो आगे हे। ददा, है। ये काय तैं खटिया में सुते जो काम बूता के डर में आय? काम बूता कोन ह करे? खराब हे दीदी। का तबियत खराब हे त नौटंकी नहीं तो, नौटंकी त मारत हस तैं खुदे। तबियत खराब हे दीदी, तैं कर लेते जो आज। काम बूता जा कर, जंगर चोट्टी नहीं तो सुते हस भड़ा आके काम जैसे लगत हे, फलाना लगत, ढेकाना लगत हे, करत हे। बहाना मारत हे, जानथंव मैं तुंहर बहाना। त जानते थे दीदी, मैं कर डरथंव त। अउ बहस कर सकते करे, और ही फेर अउ थपड़ा बता देथंव। एको ठी बुखार हे? कहाँ? कोनो लंग तो बुखार उखार नहीं हे तोर। काय कलर कलर रात दिन करथव? समझदारी नहीं हे। ए रे, तो नवा नवा बहू आहे, तेन खटिया में सुते हे, बूता काम ला करे ल छोड़ के। कैसे सुते रही हो? दिन भर कमावत रहिथे, नवा आए, फेर ओकर मन में कपट दर्द नहीं हे। नहीं दाई, बुखार आ गे हवय, माथा तक पिरावत हे। ए दे सही वो लइका ला कतका बुखार आए, ए दे माथा टन टन करत हो, बुखार हे आए, अउ उही ला पैसा दे देथे, दू चार पैसा, अउ लेग जातिस हॉस्पिटल, त का होतिस? कहाँ बुखार आए होला, वो तो बने हे, दिखत नहीं तो, ए तो तोला कैसे, ए तो तोर ठंडा ओकर नाड़ी कैसे दे गरम हवय, अउ बुखार नहीं आए, अउ धरे होही बेटा ह पैसा दे देथे, सुई पानी लगवा लेतिस। त तुहरे बर धरे हे वा, धरे तोर बेटा ह त। नहीं, हमर बर नहीं धरे, लरे परे नहीं लगा हा, त वो पैसा काय, काल बर ना दूध दिही वो, अउ काल बर अंडा फोर के ना, अउ का कर रेंगही चिया सही, का को पैसा। अब भैया बहस बंद कर, ज्यादा काबर बहस बंद कर, हाँ? मैं ह कैसे फोकट हे मोर पेट, एक ठा बेटा हे, बहू एक छाछा वाला हो जदी के मामा, त चार चार ठन बेटा तोर घमंड हे। त कैसे घमंड नहीं रही? चार ठन बेटा के जाने। कुछ नहीं बोला, तेकर से दिया, राह हे दर मैं बेटा बोला था। का बोल हो हा? काबर मैं डराथंव ओला मैं? त कहाँ डराबे, वो लंकेटर के बेटी हे त हे। ले भाई, चुप रे। लंकेटर के बेटी हे। ले भाई, ले चल, ले भाई। हाँ, नहीं बेटी, मैं बेटा नहीं मांगा। कतेक तुमला बुखार आहे वाला। ओ, हरे डोकरी मुंह चलथे तइसे जांगर ला चलाय करा, लपर लपर मारत रही रात दिन भाई। नहीं कतेक बुखार आ रही त सुते रहिस महारानी बरोबर। पइसा मांगत कमाय बर न कहीं। आज तो बता के रही हूँ आज। आज मोला ना सब बताओ। ओए! निकल घर के मोला, निकल तो। निकल। ओ भौजी, निकल तो। का होगे, चिल्लावत हस? का होगे? ए भौजी, तोला बताओं तोला, तैं मोला सौतेला कहिथस, मोला सौतेला कहिथस तैं, हाँ? त सौतेला हे, त सौतेला नहीं कही, का कही तोला? त संभाल के रहि जाते हैं। नहीं, का कर लेबे, आई, का करबे? कुछ भी कर दूँ। अरे तैं आज मैं कुछ भी कर देहूँ। समझ गए? पी के आले त बड़ा शेर बनत हवस। शेर बने हों, शेर हों अउ शेर रइहूँ, समझ गए? ए, का होवत हे घर में डम्बर रे? का होगे, पी पा के आ गे हस? झगड़ा करत देख ना मोला। दारू पी के आले हे। सुन। चुप तो, का होगे? सुन। ए, मोला सौतेला कहिथे। तैं कहेस का? तैं कहेस का? नहीं भाई, मैं तोला कभू सौतेला माने मोला सौतेला कहिथे, गुस्सा मत। कइसे हो? का कहत हे? ए, रोज कहिथे मोर बाई ल मारथे। कइसे? बाई ल मारथे त सौतेला कहिथे, आज तक के मैं सौतेला नहीं कहे। अउ झूठ बोलत हों ना, दाई ल बोला, वो ए दाई, याद कहाँ जो आवा? का कहिथस का? आ तो, का कहथे मन ह? गिलास लेके आबे रे, अब पीबो। का कहिथे तो बतावा भाई, तुमन का कलल कलल करथा तो मोला समझ देख तो, ओ, कभू दारू नहीं पियत रहिस लइका ला दारू पी के। अच्छा पिए। अब मैं कहत हँव, अउ रोज पीही मोर बेटा दारू। बोल। काबर तोर बाई हे ना, हर घर मोर बेटा सौतेला, सौतेला। तोला नानपन के तोर दाई छोड़ के गिस त मैं पालन पोषण करे, मैं कइसे नहीं केहेंव? अब मैं हिरदय में लगा के अपन बेटा मना के, अब तोर बोले पास सब खुशामद करे, हगना मुता का चीज नहीं करे। कइसे हो? आज ये हर बात में सौतेला, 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 अउ रोज पीही। रुक ना। अउ ज्यादा हे ना। चुप दे, चुप, चुप। आधा बांटा चाहिए मोर बेटा। चुप। देख, का कहत हे, का का सुने थी, बांटा खोटा के बात करत हे। हाँ, सुघर अउ बढ़िया करत खा देन त का सौतेला, सौतेला कहिथस? पैसा मांगिस मोर बहू ल बोखार आ गे। नारी ह का के लक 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 तिपे रही छुक देखे। चोचला लगा के सुते कहत हे। कइसे? पैसा देते त का होतिस? पैसा कब काम देही हो? हैं? मर जाही तो पैसा काम देही? तबियत पानी जब खराब हे बहू के दे देना रहिस तोला। हमर लोग लइका काम नहीं जी, देही जी। लोग लइका तोरे भर लोग लइका हे, मोर नो हे, मैं ओला अपन नहीं समझंव। चाकरी सब कुछ मैं करंव, मोर भाई करे, तैं हुकुम चलात रहे ना, अब देखत हँव काकर ऊपर हुकुम चलाबे। समझथे बेटा, एकर लइका बच्चा झन होतिस, ए ठगड़ी रहितिस, एकर पैसा, एकर तन मन झन लगा, मैं भर राज करतेंव, वो तो हिस्सा ला, ए खाहा के कहाथे। ये बह रे जमाना, ये बह रे औरत हे। सुन ना दाई, चुप तो, सुना मोर डाला। यदि तोला घर म सही तोला रहना हे, त दाई के तोला इज्जत करे ल पड़ही। भाई, छोटे भाई हे, बेटा के समान हे तोर। अउ बहू ह बहू नो हे, तोर बहिनी के समान हे। त तैं अइसना कार करत हस, तैं मोला बता। तैं लड़वाबे अउ हमन ला भाई भाई टोरवाबे तैं। वो दिन ओकर भाई आय रहिस, पाय परत रहिस ना, हटकार के भाई लेगे। कइसे? ना भौजी पाय परत धरिस ना भाई के देवर। आय, अब ए ह, अब मछरी, कुकरी, अउ दारू पिया के, भैया। टनाटन भेजे भाई ला। अरे, हाँ। चुप। मैं चुप हाँ, मैं बहुत चुप। चुप। अउ एक बात बता। हाँ। ये दोनों को छोड़ दे। चल, चल तो हो, चल रांध दे। कहाँ जाई भाई? हैं? कहाँ जाई? अलग खाबो गा। कोन कहिस तोला अलग खाई कहिके? भौजी सौतेला कहिथे त अलग खाबो। सुन। सौतेला मन के कोई कदर नहीं है। जावा, एला रहना हे ना त रहा। अउ हमन हा भाई, चल सब मारा एक साथ रहिबो। चल। नहीं देख बेटा, चल। गलती करे हे, गलती करे हे ना। रुक, बला तो नहीं। हाँ, एला बहू ए, हम माफी चाहत हन, हमर बात ला मानही त। का कहत दाई, ये सुन। हाँ दाई, बात मान, हाँ, मोला माफ कर देवा वो। माफ करत हँव बेटी, नहीं त जादा करबे ना, तोर अलग खटिया गोरसी, अलग खेती नहीं दाई, तोला अपन असन मान, हम हाँ, त फेर मैं हाँ, मोला माफ कर देवा सब झन, हाँ। आज से मोर छोटे बहिनी के इहाँ तो लाई मस्त रखबो, रहिबो। नहीं हो, बेटी, अइसना झगड़ा लड़ाई हो। गिलास दे रहा था वो। गिलास दे। अरे, देखा था दाई, एखर गिलास। अब हमन घर टेंशन म पीसे बेटी, भाई के पी डरे, टेंशन म पी ले, हटा। मैं जाता हूँ। अब आज के बाद ना दाई, बढ़िया। ए भाई मन। भात रांधी चल। हाँ, रांधी। चल। ले चला जावा रांधा। अब महूँ ल भूख लगत हे बाबू। हाँ, ले जावा, चला। मैं हाँ, ले चला। देवाय नहीं गा। चल, चल, चल। सब झन मस्त बढ़िया रहा।